टाइम हो गया 7 बज के 17 मिनट। यार, कुछ लोगों के कमेंट्स इतने गलत आते हैं मेरी वीडियोस पे। हमें जीना नहीं, जिन्होंने आईडी बना रखी है अब्दुल भाई ने, उनके नीचे कमेंट्स कर रखे हैं लोगों ने कि तू तो अब शादी के लायक नहीं है, फलाना ढिमकाना। मैं तो शादी के लायक हूँ, क्योंकि मेरी उम्र ही क्या हुई है, 28 साल की तो हुई हूँ मैं। लड़कियाँ अभी तक तो 35-35 साल की शादी नहीं करती, और मेरे से बड़ी तो मेरी एक बहन बैठी है, मेरी मौसी की लड़की, 2 साल बड़ी है मेरे से, ठीक है, उसने तो अभी तक शादी भी नहीं की है। और रही शादी के लायक की बात, तो लायक तो बहुत है, नालायक तो नहीं है हम। सारा घर संभाले बैठी हूँ, दो माँ बाप बूढ़े, उनको संभाले बैठी हूँ, ठीक है। एक छोटा सा बच्चा है मेरा, उसको संभाले बैठी हूँ। कितने गलत गलत कमेंट्स करते हैं लोग। कभी भी ये नहीं सोचते गलत कमेंट करने से पहले कि यार, आप लोगों की सिस्टर हो, बहन हो, माँ हो, उसके नीचे ऐसे ऐसे गलत कमेंट्स। मैं एक तो जी के दिखा रही हूँ कि यार, मैं देखो फिर भी बिंदास हूँ, इतना कुछ हो गया फिर भी मैं सही हूँ। मैं एक इंस्पिरेशनल बनना चाहती हूँ, ठीक है, एक मोटिवेशनल स्पीकर। और मैं ये नहीं कि मैं नाकामयाब होके एक मोटिवेशनल स्पीकर बनूँ आप लोगों के सामने, ठीक है, कि हाँ सुनैना रोती धोती डिप्रेशन में आके फलाना ढिमकाना। बाकी लड़कियों की तरह नहीं कि हाँ भाई डिप्रेशन में आगे, फांसी खा गए, कोई गोली खा गया, कोई कुछ कर गया, नहीं। और ना मैं कोई ऐसे कि भई हाँ बिना कुछ करे आप लोगों की मोटिवेशनल स्पीकर बनूं, नहीं, कुछ करके ही मोटिवेशनल स्पीकर बनूंगी, ऐसा कुछ भी नहीं है। ये कुछ मेरा वक्त ख़राब है। अभी मैं 1 तारीख को जाने वाली थी यहाँ से, इस गांव से, बादली गांव से, लेकिन एक दो डंग पहले ही मेरी करड़ाई मन्ने इसी जगह ठा ले जाए जब मौत का दरवाजा खुल जाए, ठीक है ना। ये चोट भी उड़े लाग रही है, इसमें टाके आ रहे हैं, दिख रही है उंगली, इसमें दो टाके आ रहे हैं और यो भी पूरा गुट्ठा छिर रहा है। क्योंकि जब मैं कोई अच्छा काम करने चलूँ ना, तब मेरे साथ यही हुआ करे। जब भी मैं कहीं डंग टेकूँ ना, हकले में आगे बढ़ना मन्ने, जब मेरे साथ कोई ऐसी घटना हो जाए है जो मन्ने आगे बढ़ने तै रोके है, उसका भी इलाज बांधूंगी मैं, ऐसा होने ना दूँ मैं। मैं अभी 1 जुलाई को जाने वाली थी, उससे पहले यह दिक्कत आ गई। कहने का मतलब ये है कि सुनैना का यो रूप थोड़ी ना रहेगा, या सड़ियल सी सुनैना, ठीक है यार, फिगर विगर नहीं रहा, टाइटनेस नहीं रही बॉडी में, ठीक है, ऐसा कुछ भी नहीं है, मैं ऐसी बिल्कुल भी नहीं रहूँगी। I want to change myself completely. मेरा लुक, मेरी मेमोरीज, मेरा दिल, मेरा दिमाग, सब कुछ चेंज होगा। और जिस दिन चेंज होगा ना, उस दिन वे लोग डिप्रेशन में आवेंगे देख देख के, जो छोरी चोद के ले हर गाली बक्के हैं, ले हर गलत सलत बोले हैं। सबसे पहले उनको एक करारा जवाब जरूर देना है मेरे को, नहीं तो फिर मेरा भी के जीना और के मैं जाटनी कहवाऊंगी। जब मैंने के मैं नहीं करा, ऐसा कुछ चेंज नहीं लाया अपनी ज़िंदगी में, तो के तो मेरा बेटा मन्ने न्यू कहेगा, मेरी मम्मी स्ट्रॉन्ग कोन्या, मेरी मम्मी कमज़ोर है, है ना, मेरी माँ भाई मेरे बाप ने मतलब दुखी कर दी मेरी मम्मी, फिर डिप्रेशन में आ गई और गोली खान लाग रही है। या थोड़ी ना इंस्पिरेशन देनी मन्ने अपने बच्चे ती, मन्ने बाकी लोगां ती, बाकी जो बेचारी मेरी की ढाल दुखी हैं, ऐसी लड़की नहीं बनना चाहती मैं। मैं तो ऐसी बनूंगी जो देख के भी न्यू कहेंगे, हाँ भाई, इसके साथ इतना कुछ होने के बावजूद भी यह लड़की यार कितनी बिंदास है और अपनी ज़िंदगी कितनी बढ़िया ढाल जी रही है। मैं ना मानती किसी ने घंटा भी, और ना मैं किसी की बात ने दिल पे लगाया करूँ। मन्ने तो बाण पड़ रही है सुनने की, और जिसने सुनना और सहना आ गया ना एक बार ज़िंदगी में, वो बेटे किस्से का ठ्याण का कोनी, वो तो ऑटोमेटिकली कामयाब है ज़िंदगी में। जो जवाब ना देता, सुन सब की लेगा, करेगा अपने मन की। आजा बेटा, इधर आजा। हाँ बेटा, मेरे पास आ जाओ, आ जाओ। ले आऊंगी, आऊँ, रुक जा। तो यार, ऐसी थोड़ी ना रहूंगी मैं। सोच भी कैसे सकते हो आप ऐसे कि हाँ सुनैना मर जाएगी, इसे कमेंट्स लिख रखे हैं। भगवान, थारी दुआ जो है ना, ना बदले वा, क्योंकि काले पेट क्या की दुआ है। मतलब मन्ने थम चार लोग मन्ने ठा के ले जा, है ना, मैं मर जाऊं, मन्ने चैनियां फूकण ती लोग देखें, हंसें, यार वाह थी दे वारी वाह मरगी। एक तो मैं फौजी की औलाद हूँ, पहली बात तो है यार, दूसरा मैं जाटा की छोरी हूँ। ये तो कमजोर कते होए ना सकते यार, वो फौजी की औलाद और फिर जाटा की छोरी। सोचा है कदे ऐसा? जो जाट्टां की होगी, वा मरै कोन्या। हकीकत तो है या, जाट्टां की तो मार दिया करें, मरया ना करें। और तीसरी बात या है, अक जो ये कमेंट्स करें हैं कि मो गलत सलत, उननै एक बात कहूँगी मैं। भाई, मेरा छो इतना गंदा है, बहुत भुंडा, जब मुक्का मार के शीशा फोड़ दिया ना, और दो टाके आड़ै खा सकूँ मैं, तब यो एक गुस्सा अगर मुंह पर लाग जा ना, तो सारे दांत बाहर आवेंगे। ये जो कमेंट्स करें हैं ना, हकीकत में मिल के देखो एक बार, एक बार गुस्सा खा के देख लो एक बार मुंह पे, गारंटी के साथ सारे के सारे दांत बाहर नहीं आ जा। और मेरे को दर्द नहीं होता, मेरे को चोट लगती है ना तो मेरा खून टपकता रहो, मेरे को दर्द नहीं होता, गुस्सा इतना आता है मुझे, मैं गर्म हो जाती हूँ बिल्कुल, दिमाग इतना गर्म, हीट लिकड़ेगी। मेरे धोरै बैठोगे ना, बैठ के देखोगे तो इतनी हीट महसूस होगी तमनै, आग गुस्से में। पसीने आओगे सर ते टपकते, और गुस्से में कति लाल हो जाऊँ मैं। और मेरा गुस्सा फिर भी शांत नहीं होता। शीशा फोड़ दिया, छठा शीशा है यो मेरी जिंदगी का जो मैंने फोड़या है, सिक्स्थ। मेरे घर में शीशे नहीं छोड़े थे मैंने, दो तो मैंने वे फोड़ दिए जो वॉश बेसिन के पास होया करें, तीसरा ला रख्या ही उड़ै। दो टीवी ट्रॉली के फोड़ दिए, एक मैंने वो जिसमें हम देख्या करते भाई बाल बूल बाया करे, वो शीशे लाया करे जो, एक वो फोड़ दिया। और एक मैंने किसी के घर का बाहर जाके फोड़ दिया, जिसके घर गई थी ना उनके। के करूँ, शीशे घणे बैरी हो रहे हैं मेरे तो। मन्नै छो आवे है, गुस्सा आवे है मन्नै, फिर मन्नै कुछ ना दिखता गुस्से में, चाहे मैं फुट्टू टुट्टू। तो मैं न्यू सोचो, गुस्से में मैं अपनी ये ना सोचती अक मेरा के होगा, मेरा चोट लगेगी, हो सकता मेरा हाथ भी कट जाए, आंगली भी कट जाए। जब मैं अपनी ना सोचती तो न्यू सोचो, जब किसी पर गुस्सा आ गया मन्नै, माँ कसम, कोई माँ का जाया इसा फेट गया मन्नै, जो मेरे एडे हाथां चढ़ गया, तो उसका हाल सोचो के होगा। जब शीशा टूट गया, टाक्यां का दर्द मेरा ना, क्यों इस तै बड्डा दर्द आड़ै बैठा है भीतर में, ठीक है ना। बस डट जा, एक बार आऊं हूं मैं, बोलिए मतना। तो भाई जिसके यो गुस्सा लाग गया ना, देख यो एक आड़ै भी आए थे टाके बहुत टाइम पहला, एक महीने में ठीक होया था। यो याद सर वो जिसकै लग गया चोट बार बार। ये खोल कर दिखा दूं, पर या मेरी पट्टी खुल जाएगी फिर। बाहर हो जाए एक बार, देख्या मत कर मन्नै तू न्यू, मेरा कॉन्फिडेंस जीरो हो जाए फिर कति। बोलूंगी के मैं, लिकड़ेगा के मैं फिर मुंह में तो। रुक जाओ, खोल के दिखा दूं, डट जा। न्यू सोचते होंगे रानी पट्टी लपेट रही है, डट जाओ, खोल के दिखा दूं मैं। बहनचोद मजाक समझे रहे हैं सब, क्या है मजाक। और छोटी मोटी सै, कुछ कोनी, के मायने राखै मेरे खातर ये। देख, कदे न्यू सोचो झूठी पट्टी लपेट रही है, दिख रहा है ये टाके आ रहे दो ए सै। इतना गुस्सा आवे मन्नै, मेरा खून टप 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 पड़ा था और मेरी मम्मी धोरै नहीं आण दी। मन्नै, माँ दूर, बस मेरे तै दूर रहो, मन्नै शांत हो लेण दे। और मेरी मम्मी का न्यू डर था कदे किते किमे और ना मार ले, सिर सुर ना मार ले। और लोग बड़ा मजाक उड़ाते हैं, बड़ा मजा आता है मेरा मजाक उड़ाने में, लोगों को खुशी मिलती है, खुशी। मेरे तो कोई रंगे हाथां चढ़ गया ना एक बार इंस्टाग्राम वाला, और जब मन्नै फेट गया और मन्नै बेरा लाग गया वो ये है कमेंट करणिया, जिंदा नहीं छोड़ूंगी। या बात भी सच्ची है, क्योंकि बहनचोदां नै न्यू नहीं बेरा, मेरी जगह खड़े होकर देखो तुम, जो स्ट्रगल मैं कर रही हूँ ना जिंदगी में, मानूं मैं और लोग भी कर रहे होंगे और लेडीज भी होंगी। रोला सिर्फ इस बात का है कि 100% किसी को देते हैं ना, तो उसका कम से कम 10% तो मिले। हमें तो वो भी नसीब नहीं हो रहा, इसलिए मैंने साइड कर दी वो चीज़। पास्ट में मैं नहीं जानती मेरे साथ क्या हुआ, क्या नहीं हुआ, जो हुआ सो हुआ, हो गया होगा। पर कभी कभी होता है दिमाग ख़राब, सबका होता है घर में, मेरा कुछ ज़्यादा ही होता है। और वो इसलिए होता है बिकॉज, क्योंकि है ना, मान लो मैं आपको पेपर दे रही हूँ, ठीक है, मन्नै अपना 100% दे दिया, और जब मेरी बारी आई, मन्नै आपका टेस्ट लिया, तो आप उसके 10% भी ना निकले। उम्मीद नहीं कर रही, लेकिन 10% तो देना चाहिए ना, 100 में तै। जब तो वा नाव चालती होगी, जब तो चार पहिया, दो पहिया की गाड़ी, सॉरी, दो पहिया की चालेगी। अर ये मेरे लिए कोई चोट कोन्या, ये कोई मायने ना रखते, छोटी मोटी है यार, के लागती रहा करे ये तो। भीतर की चोट मायने रखा करे सब तै भारी। अर नकली कोन्या, और देख लो ध्यान तै, कदे नकली दिखती हो, ल्यो देखो इसनै ध्यान तै देखो, न्यू भी कह देंगे नकली है। अरे फेर भी नेल पेंट ला रखी है हरी। चोट लागने के बाद भी खुश रहते हैं हम, खुश, बिंदास। तो ऐसी लड़की को कोई नहीं तोड़ सकता। तोड़निया के भी पिछवाड़े में दम चाहिए, सिर में पसीने आवेंगे, मन्नै तोड़ती हाण, मैं ना टूटूं, कमजोर कोन्या मैं। ये ऐरे गैरे की, नत्थू गैरे की औलाद कोन्या। असली जाट फौजी की हूँ, जो बेचारा सियाचिन ग्लेशियर में भी टाइम भुगत का रहा है, त्याग कर रहा है। खैर, वा माँ बेचारी जो 2-2, 9-9 महीने बाट देखा करती, उनकी औलाद हूँ मैं। उस सच्चाई, ईमानदारी और उस त्याग, दो पति पत्नी, उनका बीज सूं मैं। मन्नै कमजोर करणिया धरती पे नहीं पावे कोई, पावेगा ना तो वो भी कोई अवतार पावेगा के भोले बाबा का भेज्या होड़ा। अर गुस्से में आके सारी मूर्ति फेंक दी घर तै बाहर। मैं कहा, एक भगवान की पूजा कर लिया कर, मन्नै मेरी माँ तो 20 बार कह रहा कि इतनी इतनी धरी बैठी है सारे भगवानां की। बृहस्पत का दिन था भाई, जिस दिन चोट लगी, और सिर्फ उस भगवान की मूर्ति टूटी। वो कौन सा है? बृहस्पत का देवता। अरे यार, वो विष्णु भगवान, वो की टूटी बस, और सारे देवता है की बचगी। एक मेरी जो शिव परिवार ले रखा था ना, बेचारे, वो है हाथ सिर 16, और ये सारी आंगली गई ऊपर तै भोले बाबा की मूर्ति की। दुख तो आ रहा मन्नै, ले आई भी तो मैं ही थी वा पत्थर की, मार्बल की। पाछे ठा ठा के मेरी मम्मी ने सारी चीज धर ली, ले ले के शिवलिंग भी धर लिया, वो भी धर लिया। बोला, बेटी, इस पे छो क्यों तारा, ये के कह हैं बेचारे तने, हैं भगवान के कह हैं? आ गया बस किसे बात पे गुस्सा आ गया मन्नै, नाजायज चीज थी कोई। बोली तो सूं कोन्या मैं, ना मैं लड़ी, मैं अपने आप तै लड़न लागी भीतर भीतर। फिर छो में मेरे धोरै शीशा टूट गया, अपने चोट खा ली। यो ही हरकत है मेरी। दूसरे का मेरे पे ना तो मेरे मारया जाता, ना मेरे ते कुछ कही जाती, मैं सुन सकूँ बस। अगले की बातां ने सुन सुन के, सुन सुन के भीतरले में गेर ली हूँ। फिर वो छो इकट्ठा हो जाए है। फिर एक दिन मन्नै ऐसा गुस्सा आया, पूछो मत। एक बाहण मिली मन्नै वंदना, नजफगढ़ की। न्यू बोली, सुनैना, दवाई छोड़ दे अपनी, तू मार देंगे दवाई तने, जिन पर तू जी रही है। ड्रग्स हैं ये, दवाई कोन्या, ड्रग्स मिला रखी इनमें डॉक्टरां ने, ताकि तू सो जा आराम तै। नींद तो मन्नै वैसे भी आ जाए है बिना दवाई लिए भी। फिर जब दवाई छोड़ दी ना, 4 दिन बाद जब या मेरी हालत हुई, गुस्सा आया, वा छोरी है ना, छोड़ के भाजगी। इसी इंस्टाग्राम पे दोस्त मिल रहे हैं, छोरी, मेरी माँ न्यू कहा करे, छोरियां दोस्त बना ले। फिर इनने बेरा ना प्यार क्यों ना होता, फिर ये बाहण बन कहाँ है जो ये कड़े चली जा है। बाहण, बाहण, मैं तेरी बाहण हूँ बेबे, तेरे भीतर शक्ति है यार। सुनैना, उल्टी परवाह मत कर इन शक्तियां ने, भगवान में ध्यान लगा। गुस्सा आवे तने ठीक है, ये गुस्से ने सही जगह लगा। दवाई छोड़ दे, मैं तेरे साथ हूँ। मन्नै न्यू भी कही, रात ने उसकी गाड़ी में बैठी थी मैं, अर अड़े थे बादली आले रोड पे, बाईपास पे जो मंदिर बने रहा, शिव मंदिर। मैं बोली, मैं कहा, वंदना, एक बात बता, अगर जब मैं छोड़ दूँ, मान ले दवाई, और मेरे कुछ हो जाए काल ने, इन केस मतलब मेरे कुछ हो जाए, तो मेरे बच्चे ने कौन संभालेगा? न्यू बोली, ऊपर आला बैठा है। ऐसे ऐसे लोग हैं इस पे। क्या हो गया? क्या हो गया? फिर नू क्यों बोल रहा है? हैं? बेरा ना, मैं कहा नू है बोल रहा है कि मैं। बना ले, बना ले, और भूंडा मुंह बना ले, इस तै भी भूंडा बना ले, कुछ नहीं होता। और इस मुंह ने न्यू बनाए तै ना तो मैं अड़े तै जाऊं, ना मैं किते, ना मेरे के में हो। गेरूंगी वंदना की, क्यों आई थी मेरी जिंदगी में, क्यों करी बड़ी बड़ी बात अड़े बैठ के सोफे पे। जो जिसा होगा ना, उसा ए बताऊंगी उसने। क्यों आवे मेरे धोरे? बकवास है या दुनिया, कोई छोरी भली ना और कोई छोरा भला ना। आकर मैडम जी यहीं बैठी थी सामने, एक बच्चा अडॉप्ट कर रखा है उन्होंने, छोटा सा खिलौना सा। फिर दवाइयां का रिएक्शन होया ना जब, सॉरी, दवाई छूट गई, 4 दिन बाद यो जो गुस्सा आया, यो सब कुछ होया। उसके बाद मैंने फोन करया, मका वंदना दीदी, सॉरी, मेरी मम्मी ने फोन करया, यो काम हो गया, वंदना आ जा, सुनैना की गैला हाथ फोड़ लिया और कति छो उठ रहा है भुंडा, और ना धोरे आण देती किसे ने, गाली बक्के है, चुप्पे ना हो रही, चुप करा दे ना के। वा किते बाजी भी ना थ्याई, झूठ पे झूठ बोले। अक आंटी मैंने कैब भेज दी, नू भेज दी, और मैंने नीचे, मेरी मम्मी मेरे धोरे आई, फिर बोली मैंने वंदना धोरे फोन कर दिया। मैं क्यां ती करया तने फोन यार वंदना धोरे? मेरा गुस्सा, मेरा शरीर, मेरी जिंदगी, जब मेरे चोट भी लग गई तो अपने आप ठीक हो जाएगी। क्यों इतनी भारी चोट लग गई ना, अक मन्ने हाथ काट लिया, हैं, कति ये अड़े तो मारे फरसा रे, यो कट गया। और रही वंदना की बात, तो वो कौन सा मेरा ब्लड है, मेरे खून की है वा, मेरी माँ जाई है, बाप की वा औलाद से, एक बाप की औलाद तो सै नहीं हम। अक जो उन्हें इतना मेरे ती रोना आओगा, दया आओगी, उसने प्यार आओगा मेरे पे। सारी दुनिया सवादू है छोरी चोद की, कोई छोरी भल्ली ना, कोई छोरा भल्ला ना। अड़े बैठी बैठी इतनी बड़ी बड़ी बात करे। यार सुनैना, तू बेटे की चिंता मत करे, मैं हूँ ना, मैं तेरी बेबे हूँ बेबे, तू भगवान में ध्यान ला ले बस, सब कहन छोड़ दे, दवाइयां ने भी छोड़ दे। इतनी बड़ी बड़ी बात करने वाले लोग बैठे हैं, बस पूछो मत। मेरा रपिया ते कति नू गड्डिया ते जेब भरी है, सुनैना, बस तू टेंशन ना ले क्याहें की, तेरी बाण तेरी गैला से, तेरे छोरे ने मैं पालूंगी। वो अपने ने तो पाल ले, वो अडॉप्ट कर रही है, कवारी छोरी है, 45 साल की होगी वा। बच्चा अडॉप्ट कर रखा है उसने, एक साल एक पहला करया है, छोटा हा। नू का एक दिन का था, शराबी बाप था, बोली पेट में घाल कर उकी माँ घर छोड़ गया। बोले फिर मन्ने ल्याई उसने, एक दिन की ना आँख खुली, फलाना बेरा ने, दुनिया झूठ बोल रहा है, सच है, न्यू भी ना बेरा। नू बोली मैं भी तो हूँ यार, कवारी हो गया, मन्ने के सवाद लेगा जाम्या था, मैं तो राना पाले रही हूँ, देख सांप गले में घल गया मेरा यो। कुछ भी नहीं पता यार, लोगों की हिस्ट्री के है, के बात है, के ना है, राम जाने भाई। दुनिया झूठ बोल रहा है, सच बोल रहा है, कि मैं सारी जिम्मेदारी उठा रही हूँ, मैं, मेरा भाई फलाना ढमकाना, ये है वो है, मौज ले रहा है अपनी लाइफ में, सब मौज ले रहे हैं, मेरे ऊपर जिम्मेदारी आके पड़ गई। I don't know यार, मतलब है रियलिटी क्या है, कुछ लोग बताते नहीं हकीकत में चीज क्या है। भाज लिया फिर जब खून पड़ते दिखे ना, चोट लाग गई, जब मेरी बटी डर गई मेरे इस रूप ते यार, ऊँ तो न्यू करे मने मेरे में काली माँ दिखे, उन्हें दुर्गा भवानी चंडी दिखे, उसने वैष्णो माँ का अवतार उतरे, बाप उड़े तो मांग के लाया था। मेरा पापा अड़े बैठा न्यू बोला, भाई गलत मांग लिया मैं तो इसने। 7 साल ती मेरा वेट करया मेरे पापा ने, मने एक बेटी चाहिए। फिर मेरा पापा ने बोला, मेरी बेटी ने इतना दर्द दे दिया, इतनी खराब किस्मत लिकड़ी, बस जिसकी कोई हद नहीं। फिर न्यू बोली, वैष्णो माँ का साक्षात वो है, अवतार है। मेरे को ये बोला, मैं बोली, मैं कहा, चाल यार, एक बार मणिकर्णिका घाट चालांगे उज्जैन, महाकाल के भी दर्शन कर आवांगे और उड़े चालांगे। मैं कहा, मणिकर्णिका घाट? न्यू बोली, तू खुद मणिकर्णिका रही यार, तू के करेगी मणिकर्णिका जाके? तेरे अंदर वे सारी पावर हैं, समझ उनने तू। सब क्याहें की दवाई मिल जाए, सब क्याहें की, इस गुस्से की दवाई नहीं मिलती मने। अरे यो गुस्सा बेरा क्यों आवे है? गलत लोगां ते एट फेट हो जाए मेरी। यो हाथ है ना, यो हाथ, यो हाथ इसे हाथ में चला जा जो गलत हो है। सही हाथ में तो गया ए कोन्या यो हाथ, किसे गलत आदमी का हाथ पकड़ के फेरे लेगी खामखा ने। और अरेंज मैरिज, साली लव मैरिज भी ना थी, अगर अपने बहन चो दो चार अपने मार लियो रोज खड़ी हो के शीशे में देख के, तन्ने करी थी या गलती और तू भुगतेगी, इसा भी तो कोन्या। या लव मैरिज होती ना तो शायद इतना पछतावा ना होता मेरा, या अरेंज मैरिज है शायद इसलिए इतना हो गया। लव होती तो देख रोज वो शीशा है उसमें देखती यार, दो चार थप्पड़ अपना रोज मारती उठ के, उठती है, तन्ने करी या गलती, तेरी थी सारी गलती, तेरी थी। इब मैं किसी ने कुछ कह भी तो ना सकती। पापा हैं वो बीमार हैं पहले ही, मैं नहीं बोल सकती उनको, उनको ये बात बोल ही नहीं सकती मैं। मैं तै न्यू कह दिया करूँ, मेरे कर्म में लिख रखा था पापा, कोई बात ना, हो गया। ये आंख्यां के नीचे काले गड्ढे न्यूए ना पड़ रहे। कदे बहुत सुथरी भी थी, क्यूट सी, प्यारी सी, लाम्बे लाम्बे बाल थे मेरे, बढ़िया मेरा फिगर था, सब कुछ बढ़िया था। राजी होया करते देख देख के, खुश होया करते। हमारी छोरी कितनी वो है, सही है, हैं, एक होया करे, एक जवानी का जोश। खैर ये काले गड्ढे भी चले जाएंगे, सब कुछ ठीक हो जाएगा, सब काम ठीक हो जाया करे। ये साली भीतर की चोट ठीक ना होती, ये निशान भी ठीक होवे ना होवे, अपनी इसी कराओ, भीतर जो छाप पड़गी वा क्यूकर ठीक हो? डॉक्टर तै भी बूझी थी मैं, कोई सी दवाई है जो कंप्यूटर की ढाल फॉर्मेट मार दे सब क्याहें नै, ज्यूकर कंप्यूटर नै हम रिफ्रेश कर दिया करां या फॉर्मेट मार द्यां, डिलीट कर द्यां सब कुछ उसमें तै, रिसाइकल बिन में तै भी डिलीट कर द्यां। ऐसे माइंड का कुछ नहीं है के कोई दवाई ऐसी। कोई लड़का थोड़ी ना होगा यार, वा दवाई हो ही ना सकता कोई, चाहे को कितना ही बढ़िया मिल जाए मन्नै। अब वा बात ही हो ही नहीं सकती, जो थी ना वा नहीं हो सकती। हाँ, मैं चेंज हो सकती हूँ, मैं चेंज हो सकती हूँ। सुनैना बहुत सुथरी भी बन सके दोबारे तै। ब्रेस्ट का वो ट्रांसप्लांट के बोल्या करो ना, अरे यार वो करवाया करें, आजकल की छोरी करवाए हांडै हैं। बहनचोद पिछवाड़े नै भी सही करवा ले हैं सिलिकॉन डलवा के। मन्नै तो ऊकी भी जरूरत कोन्या। बस मन्नै तो शरीर ठीक करना है अपना, फिट करना है, माइंड ठीक करना है। वैसे तो ठीक ही है माइंड, पर ये दवाई छोड़नी है कती कंप्लीटली। उन इनकम टैक्स आळां का के रह्या? कौन से इनकम टैक्स जी? वो इनकम टैक्स में ना पाया जी, उसकी इंक्वायरी काढ़ी फिर जाके। वो है ना वोडाफोन या उसकी कंपनी में लाग रहा है। झूठी दुनिया है बहुत घणी। क्या के इनकम टैक्स, इनकम टैक्स आळे दूसरे के छापे मारे, अपनी बहू के मार देंगे छापा रे। झूठे इनकम टैक्स आळे, इनका भरोसा है। कद न्यू कह दें, अपना घूंघट उघाड़ ले यार, मेरे भाई धोरै बैठ जा जाके यार। बेरा नी तो भरोसा सा ए ना होता यार, इतने झूठे लोग हो रहे दुनिया में जी, कोई हद नहीं। शादी तो यार हो जा, होण नै के मैं बड़ी बात थोड़ी ना है, कद्दे कर ले शादी, हाथ में हो है। लड़की किसे की भी नहीं रुकती, लड़की राजा बाबू की भी ना डटे। छोरा तै न्यू कहा करे, राजा का भी रह जा, छोरी किसे की भी ना रहा करे। या बात तो थमनै भी बेरा होगी, अपणे हरियाणे में कहा करे या चीज। ब्याह करण नै घर घर में जब सबकी जो इतने रांडे पड़े हैं देश बना के, किल्ले आळे भी जिनके बढ़िया सुथरे घर बना रखे हैं, आच्छे आच्छे के रिश्ते ना होते, वो तो गंडवा खान पड़गा, रोवेगा बैठ के एक दिन। उन तै न्यू ना बेरा के तेरी जिंदगी बर्बाद होगी, बर्बाद तै भी तबाह। तेरी खराब माटी होया करे, एक रे रे माटी होया करे, खराब तै भी बड्डी है रे रे, रे रे माटी होगी उसकी। इब बन्नो लिया होगा, कित लिया होगा? मैं तो बाट देख रही हूँ यार, कद लिया आवे, एक आधा बालक हो जाए उसके। मन्नै भी बेरा लागे सुथरे सुथरे बालक हुए हैं, देवांश जिसे फूल से गोरे चिट्टे, मैं भी देखूं सुथरे सुथरे बलूटने हैं। कह था ना वो, एक बढ़िया बहू ल्याऊंगा इब, फिर मैं भी बढ़िया हस्बैंड ढूंढ लूंगी, वो बहू लिया होगा तो। मैं बाट देख रही हूँ, ले आवे, ले आवे, ले आवे। मैं कोई केस वूस ना करूँ, मैं तो कती भी इंटरेस्ट ना ले रही इस केस में, यो जो केस गेर रख्या। मन्नै बेरा है, कुछ नहीं होता केसां में। के है केस, के है रुपया, के सर में मारूंगी मैं उसका? यो ब्याह कर ले तो रांधे ना कट जा, मैं भी फ्री हो जाऊं। यो ब्याह कर ले तो मेरा भी न्यू हो जा, मखा चल साला ही का बस गया, बालक हो गया। क्योंकि अपन ने प्यार करा था भाई, मजाक नहीं करया, इसलिए बाट देख रहे कि करे ले, करे ले। फिर देखियो तम सुनैना नै, फिर मैं के करूँगी, उस तै कुछ ना कहूँ फिर मैं, फिर मेरी लाइफ चेंज हो जाएगी। फिर मैं भी घर बसा लूँगी, मैं भी कर लूँगी मैरिज फिर। सॉरी, मैरिज नहीं, रीमैरिज। अगर तम इतने बढ़िया हो ना आड़े इंस्टाग्राम आले हो, तो उत जाके कह दो, न्यू कह दे, "भाई अपना घर बसा ले खान पर, ये मैं हो लिया और बालक पैदा कर ले।" बात न्यू कह सीधी, फिर मैं भी बसा लूँगी। किते कोर्ट कचहरियां में किते हांडण की जरूरत कोन्या ना। तू मेरा नाश कर ना मैं तेरा करूँ। भगवान है नाश करणिया किसे का, तो जो करेगा राम जी करेगा। ना तू कर सकता मेरा, ना मैं तेरा कर सकती। अपना नाश कर सकूँ मैं तो बस। क्योंकि कहा करें, जिसने कि मैं कदे करया था प्यार भाई, कदे चाहया था, नुकसान ना पहुँचा सकते हम इसे इंसान ने। कितना ही भोंक लूँ मैं, तेरी गैल न्यू कर दूँगी, वो कर दूँगी, दर्द आवे मने। कई बार मेरे लिए तीन चार लड़कियां ने कही भी, बोल्या, "ल्या ले ठोक के मैं साले ने गेर के," बोल्या, "घेंड ने तोड़ द्यां।" पर फिर भी मन्ने न्यू कही, मखा, "यार ना यार, ना, रहने दो, मैं नहीं चाहती उसका कुछ हो, उसका कोई हाथ भी लावे। मैं बस न्यू चाहूँ हूँ उसका घर बस जा, उसका बहू आ जा, उसका बालक हो जा, ठीक है, कुछ ना चाहती मैं।" इसा ही होया करे प्यार बहन चोद, बर्बाद कर दे इंसान ने। मैं अपना सब कुछ छोड़न लाग रही, उसने कही थी सब कुछ छोड़ दे, मैंने सब कुछ छोड़ भी दिया। ये क्यों ना बसाता यार घर? कोई पूछो ना उसकी आईडी पे जाके, या उसने पूछो जाके, खानपुर गांव है उसका, मोहित से, कि भाई तू जब वा कहन लाग रही, तू अपने बन्नो लिया और अपना ब्याह कर, अपने बालक पैदा कर। अरे मैं सूं, कुछ ना होण दूं, मेरे माँ बाप भी कुछ ना कहवें। अगले तेरे जेल हो जाएगी, तू घर बसा लेगा तो नहीं हो जाएगा। कुछ ना होण दूं, मैं ही ना होण दूं जेल, मैं फाइल ठा लूंगी। क्यों होगी जेल? अगर मैं चाहूंगी तेरे दूसरी लुगाई आवे, तेरे बालक हो, ठीक है, तो तेरा कौन के बाल पाड़ देगा दुनिया में? सामान मैं सेट कर कारी, बहू बहू ए तो लेनी है बस एक। और वो भी काम ना होता तो मेरे ते बता दे, ले मैं करवा दूँ रिश्ता किते तो, और के होगा। पर मैं तो आऊँ नहीं भाई, सीधी सी बात से। मेरी बाट देखे वो खामखा कि आ जा, मैं तो आऊँ नहीं। देखी, मैं वा सुनैना नहीं रह रही जो पहला थी ना, वा मैं नहीं रह रही। इतना दुख दे दिया मेरे ती, मैं नहीं भूल सकती। वो बातें मैं कभी भी नहीं भूल सकती। मेरा माइंड इसा है, मैं बातां ने नहीं भूल्या करूँ, मैं याद रख्या करूँ, ठीक है। और भूल्या भी करूँ ना, तो वे बात भूलण की होंगी ना, तो भूली जाएंगी। इतनी बड़ी बड़ी बात नहीं भूली जाया करे कदे भी इंसान तै। इब चाह के कप ने मैं तोड़ दूं गेर के नीचे, सोचियो टूट गया यो, यो जुप जाएगा, और जुप भी जाएगा यो, पर इसमें तरेड़ आ जाएंगी। यो न्यूए रिश्ते होया करे, बस एक बार टूट गए, तरेड़ आ गई, फिर दोबारा उसे नहीं बनते, फिर कुछ नहीं हो सकता। गैठ लाग गया करे फिर, और गैठ अच्छी ना होती। बेशक मेरा बालक हो रहा है, कुछ ना हो, बालक की जिंदगी कोई बर्बाद ना हो। आजकल का टाइम अलग है, पढ़े लिखे छोरे हो रहे हैं आजकल, ब्याह करके खूब राजी हैं मैरिड लड़कियां तो, बल्कि खुश हो रहे हैं। जो दुखी हैं, परेशान हैं, उसके साथ शादी करके राजी हो रहे हैं। क्यों, कवारी छोरी धोखा दे जा हैं, भाज जा हैं, 20-20 बॉयफ्रेंड हो उनके, नू नहीं बेरा कुण से लेके भाज जाएगी। घणी सुथरियां ते भी डर रहे हैं, अक भाई कदे कर जा ना काम ने। छोरे की बता रही हूँ, जो मैच्योर हैं, जो पढ़े लिखे हैं, उनकी बात कर रही हूँ मैं, गवार पट्ठे की बात नहीं कर रही, जिनने ज्ञान कोन्या घंटे का भी, जिनने लुगाई चाहिए बस लाल लाल चुंदड़ी वाली, रात ने सोण खातर। निचले लेवल के लड़के की बात नहीं कर रही। के मानो हो, मेरा रिश्ता ना हो, मेरे नरे अंकल हैं करवाणिये, मेरे पापा के दोस्त। तड़के ब्याह करके चली जाऊं मैं, छोरे ना छोड़ दूं। और मने हर तरह तो ऑप्शन है मेरे पास, खुले खुले दरबार है मेरे तो, कित्ते बैठ जाऊं किसी के घर में जाके। जिनके रिश्ते आवे हैं। और न्यू ना मौज से सब क्याहें की कमी नहीं मिलती किते, पैसे की कमी मिलती ना, गाड़ी घोड़े की, क्याहें की कमी कोन्या। पर वा चीज़ मैं दोबारा क्यूकर एक्सेप्ट करूँ यार? वा चीज़ जो मेरी लाइफ में होगी ना, उसने ना भुलवाणिया मिलता मने कोई। उसका आगे जब लागेगी, जब मने कुछ बेटर मिलेगा। और बेटर की तलाश करने के लिए यार, बेटर के काबिल बनना पड़ता है पहले। पहले मैं खुद को इतना लायक बनाऊंगी कि मैं सामने वाले की बराबरी कर सकूं, जब तो है शादी में मज़ा। शरीर ठीक करूँ, दवाई छोड़ूँ, मेडिटेशन करूँ, योगा करूँ, फिट हो जाऊँ, जब तो है फ़ायदा, ना तो के फ़ायदा भाई। इस तरह तो मैं किसे के घर में जाऊँगी, पुराणी सारी बात है यार, यो सब सिचुएशन यार, ये गुस्सा दे, ये तोड़ फोड़ यार, कौन बर्दाश्त करेगा? माँ बाप कर लिया करें, माँ बाप ने बेरा है डिप्रेशन में है, सासू ससुरे आगे जाके कोई किसे के ना समझते, उए पागल कह दे हैं सही सही बहू ने, पीछे लाग जाए हैं, उए दुखी करके गेर दे हैं। इन चीज़ां ने कौन समझेगा? इनको कोई नहीं समझता, समझने वाले समझते हैं। और फिर मेरे लायक भी तो होना चाहिए भाई। न्यू बताओ, मैं भी थोड़ी ठीक सूं, देही मैं ठीक हूँ, शरीर ठीक है मेरा, दिखण में कह रही हूँ मैं, हाइट मेरी बढ़िया है, चोखी है, तो मन्ने भी चोखा ए छोरा चाहिए, तगड़ा, मेरे की तरह सुथरा, ठाडा देही में। इब किसे गेल्या तो मैं भी शादी ना करूँ यार, बात तो या है ना मेन। इब कोई दिल पे ले जाओ तो ले जाओ, भुंडे गैल भी ब्याह करके देख रख्या मन्ने, ठीक है। इब मैं अपनी लाइफ मस्त तरीके से जीना चाहूँ हूँ, एकदम बिल्कुल बिना किसे टेंशन के, बिना किसे बकवास के। टेंशन आली लाइफ जी के देख ली, कुछ कोन्या। गरीब तै भी ब्याह करके देख लिया, गरीब तो उस तै भी गया गुजरा लिकड़या, वो तो किमे ठीक तो था। इब तो यो पैर रख्या है राम, भोले भगवान का रूप थे ये। और मेरे अब्दुल भाई ती, अस्सलाम वालेकुम रे, दुबई आले मददगार, भाज गया। आईडी ते चलाओ मेरा बट्टा, मेरी मदद कोई है नहीं। उड़े ते भी बैठा our new कह दुबई में रपिया है, फलाणा ढमकाणा, दुबई में न्यू है, आ जा तू दुबई आ जा, पासपोर्ट बनवा देंगे। के करूँ मैं दुबई आके, है मुसलमान एरिया है वो सारा। मैं एकली हिंदू, बेरा ना उड़े हिंदू हैं भी अक ना हैं। और फिर बिना किसे पर न्यू जाणे पिछाणे है, कोई इंडिया का भी है, जाट भी है, कित का के है, मैं क्यूकर ट्रस्ट करके पासपोर्ट बनवा के गैल चली जाऊँ? अक चल भाई, जॉब मिल रही है, मैं चली जाऊँ। नहीं यार, ऐसे थोड़ी ना होता है, किसी अनजान के ऊपर ट्रस्ट करके, हैं? के भरोसा भाई किसे का? आड़े इंडिया में रहण आले का भरोसा कोन्या, हरियाणा में रहण आले का कोन्या, दुबई में रहण आले का तो जब भरोसा होगा, अक वे किमे मदद कर देंगे। आजा सुनैना, तू चेंज हो जाएगी कति, माइंड तेरा अपसेट ना रहेगा, जॉब मिल जाएगी, जॉब कर ले तू उड़े। 50-50, 60-60 हजार रुपये तनख्वाह बतावें महीने की, के इतनी इतनी तनख्वाह है। बस मैं लास्ट में एक बात कह के जाऊंगी।